ଯେତେ ସେବା କଲେ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ିବା ତୁମରି ଚରଣ ତଳେ। କାହିଁକି କାହିଁକି ତୋର ବର୍ଷ ବର୍ଷରେ ନଇଯାଇଥିଲା ମଥା ମୋର ତୁମରି ଚରଣେ। କି ସମ୍ପର୍କ ଥିଲା ନାହିଁ, କି ସମ୍ପର୍କ ଥିଲା ଯାଇ আমি এই চুড়িটাকে দরকার না সে জগন্নাথের অনুযায়ী দেখুন ছিল সেই জলকা নাহান্তি তবে সেটি মানে তুই মতে মନରେ চাপুড়ি ধরছিলু পাপ কথা করা জমা তোর ধরনি ମୁଁ ତତେ କୋଉଦିନ ଧରିଦେଲି କାହିଁ ମୋର ତ ମନେ ତୁ ଏତେ ଭାବୁଛୁ କାହିଁକି ସେଟା ବି ଠିକ କଥା ଏଇଠି ଆଜି ଧରିବିନି ଧରେଇବି କିଛି ବ୍ୟସ୍ତ ହନି ଏଇଠି ନା ନେ रसगोला गुलगुला बरा ना कदड़ी अबे तुझे सजलो ते लड़ा खाई गला परबी मो लागे पुणी बरा गुलगुला कदड़ी नहीं करे कदड़ी फिला के मुसा खाई दे ए कथा मान खाली कोन गुलगुला रसगोला कदड़ी अछि सुना रूपा हीरा मोती माणिक एडी साड़ी शंखा सिंदूर चूड़ी सब अच्छी आगु तुंद मो साथी चाल दे अबे गता तुला काना कहलु बे कोन न कहलु पाटो वस्त्र अछि उनका अछि के पठेले मोर लागि के पठेले नि भाबुछु हेटी सब गेरु हंती आम महाराज आम महापुरु जगन्नाथपुर तुला काना कहलु बे जय कीर्तन नाटक काया कहलु तेजनाटा से एते मार खाई गला पड़बे से केटा पाटो वस्त्र गोळकार पठेचे भीड़ा लागि ताकू नाही करे मो तोर साथे जीवी तार राजपुरी प्रेम कथा मारी पाटराणी करिवो मरिबो तुटा मरिबो तो सरा आगे तो कथा टिके सुन माइक वो साथी चाल सेठी भले रहनु बेटी रानी परी रहनु खाली खाइबो पीबो सोई का उठी के ठीक कथा ए महागुरु आशा आशा नाही आशा ए दीपरे हम महारानी बीरा ऐसा कोई नहीं जीवो काखेरी तेरे बेटा बाबूटा लागि तुझा मात्र बची जाई मारी ना गुरु ए चिप्पल बाजी माई दे मारी छमेला कौन छमेला सुंदरी सवर कन्या बीरा अरे सेदिन तुम हाथरू खसी जाइथिलो किंतु आजी मो हाथरू तते कई रक्षा करि परिबेनी राजा राजा विरोचन सेदिन मो ठारू तते छड़ाई जाइथिला एनु আজি के आ रक्षा करि परिबेनी लो अरे करिबो तू हमर अरे केना करिबो तू हर सेदिन फकाई आसी लोजिछु कोठी न सेदिन फकाई आसी लोजिछु कोठी न खोजी खोजी आसी अछि धरिबे मी पुरो असहलो सुभारी अरे असहलो सुभारी देखाबे मम करू क्या मुड़ी खड़ी कोरा पूजा अरे मारा क्या मुड़ी खड़ी कोरा
নকর সমানা নকর সমানা বিচার করি কহুনা কাটব ছবর আরে আসল সুপারি হরি না বিছে মোর পুঁজি পাই আছে পুঁজি পাই আছে ঝিও পিলাটা হই মোর সহিত ঝামেলা করি না তেমন তোর সহিত আমি টিকে ঝামেলা করিবা ঝামেলা কি না কর কোনে পীড়া পীড়া লোহাট কোটিয়া বাঘরে হইব নলিনা বাবুটা গালি কমে দুটা মো হাতରୁ বଞ୍ଚি ଯାଇছিল এনে আজি বাফা করিনি বধ এ জলকা আরে কোন কহিলা রে আপন করে বধাউরে আপন মাংসକୁ আলু নাই আর মতে কোন কহিলা কইলা সে গোটায় মাই পাখুন শুনে যাও ও দেখিব মো মরিব ঘুরি আইনা কোন আজি কেমিতি তোতে মু শিকার করুছি টিকে ଆଉ ତ ଏମିତି ଶିକାର କରିବି ସେହି ଯେମିତି ତ ବେଠିରେ ଆସି ପଡ଼ିବେ କିନ୍ତୁ ମଧ୍ୟ ଏହି ରକ୍ଷା କରିପାରିବେ ଚପଲ ଶୁଣଲ ଗଗନ ପବନରେ ଅତେ ମୋର ଅନ୍ୟ କଥାରେ ଧରି ସେ କଥା କହେ ଏଇଠି ମୋ ନୁହେଁ ଏଠି କାହାର ନା शक्ति न परीक्षा सुंदरी राची महतरू खुशी नहीं पारिब
ইচ্ছারে স্বীকার করিচ্ছে ଆଉ তুই তো ছাড় দানবটারে মুই তোকে আজি নারী ছাড়িবি নারী ছাড়িবি কল করি পারিব আমি তোকে कौन भद्र लोग मारा चोरी को छाड़ा गाड़ी में को धुलबे के को धुलबे काना को कोई ना कोई सुनले काना को धुलबे महाप्रभु बोलते ମୁଁ ବସିକି ଦେଖୁଥିଲି ଦେଖୁଥିଲି ମୋର କିଛି ଭୁଲ ନାହିଁ ତମ ମୁଣ୍ଡ ଛୁଟି ମୋ ମୁଣ୍ଡ ଛୁଟି ନାଇଁ ବା ଏଟା ପ୍ରେମେ କୋତେ ଏଠି ମା ତୁ ଯାଉ ଚିନ୍ତା କରି ରହିଛ ହାଁ ମାରି ଯାକୁ ଝିଅ କୋ ଗାଡ଼ି ମତେ ମୋ ଘରେ ମତେ ଜୟ କରି ରଖିଦେଲ ଆମ ଘର ଯେ ଖାନା ତୁଇ তোর কিছু ହେଇଗଲେ ନା তোর ବୁଆଟା ମରିଯିବ ରେ ମା ମରିଯିବ ଭାଇ ନାଇଁ ପୁରା କାଣା କହିଲୁ ବୁଆ ନାଇଁ ପୁରା କାଣା କହିଲୁ ମୁଇଟା ତୋର ଜନ୍ମିତ କଲା ଝିଅ ନୁହେଁ तुई मोके छड़ी के बनाई छी तू
चली गले ना कोई मरी चीज नहीं ସବୁଦିନ ପାଇଁ ଛାଡ଼ି କରି ଚାଲିଯିବି नहीं चली उठी घड़ी भगवान नहीं मुझका बेटा जानी ना मुझका होशी पीरा सवाई पीरा करा कन्या पीरा पीरा लोहा तो भक्ति का खून मरीबू रे तू ही जानो बता निश्चय मरीबू तुमका ए भाई मोटला भाई लगनी अरे ना चालू है আমার কথা পুড়িয়ে গেছে জানি চাই না দোকান খাইবা কুদে রে মা খাইবা কুদে চালু है চা চা